तो कैसन बारा लोग, स्वागत बता रहा लोग के हमारे यूट्यूब चैनल RS फिल्मिक पर। और आज हमनी के बात करे वाला बन जाएगो भोजपुरी मूवी के बारे में, जौन की खेसारी लाल के ह और मूवी के नाम है डंस, जौन की अपन कॉन्सेप्ट और अपन स्टोरी के दम पे बहुत ही ज्यादा भोजपुरी में हाइप क्रिएट कर लेले रहे। लेकिन जब मूवी रिलीज भइल तो ओकरा उतना अच्छा खासा रिस्पांस ना मिल रहे। जब वो मूवी सिनेमा घर में रिलीज भइलक तो ओकरा थिएटर में उतना अच्छा रिस्पांस ना मिलक ह। देख के बहुत ही ज्यादा बुरा लगलक ह। अब तू लोग अपन फिर से ई मूवी के सपोर्ट दिखा सकेला लोग, कैसे कि मूवी बहुत ही जल्द यूट्यूब पर रिलीज होखे वाली बिया। ग्लोबल मूवी जंक्शन के यूट्यूब चैनल से ये मूवी रिलीज होगी। अब थोड़ा बहुत मूवी के बारे में बात कर लिया, मतलब कि रिव्यू कर लिया। ये मूवी के भोजपुरी के जौन स्क्रिप्ट रहेला न घिसा पिटा लव स्टोरी वाला, ओकरा से हट के ई मूवी में बनावल गइल बा, जौन की बहुत ही अच्छा लागेला। भोजपुरी में घिसा पिटा स्क्रिप्ट के हटा के एकरा में एकदम फुल प्योर शुद्ध स्क्रिप्ट में लिखल गइल बा, जौन की एगो जंगल पे आधारित बा। जौन मूवी के नाम एक रखल गइल बा डंस, एकदम यूनिक नाम रखल बा, सबसे अलग नाम रखल गइल बा, जौन की अपने आप में बहुत अच्छा नाम लागता। मूवी के स्टोरी के बात करी तो ट्रेलर देखला से इतने पता चलता कि मूवी में कुछ बिजनेसमैन लोग हुई हन लोग, जौन की जंगल से सांप पकड़ के और सांप के कुछ बिजनेस करल चाहता रहन लोग, जौन की जंगल से सांप के चुरई हन। ओकरे ऊपर ई मूवी के स्टोरी बनल, जौन की बहुत ही अच्छा स्टोरी बा। और एकरे साथ साथ में कॉमेडी, रोमांस और एक्शन तो एकदम भरपूर बा, एकदम पुष्पा वाला लेवल। और मूवी के कलर ग्रेडिंग भी बहुत अच्छा लगता, जौन की डार्क ब्राउन कलर में बाटे। मूवी के राइटर और डायरेक्टर धीरज ठाकुर बारन, जौन की बहुत अच्छा मूवी डायरेक्ट करलन और बहुत अच्छा स्टोरी भी लिखेलन। हाल ही में अभी तुरंत अनाउंसमेंट करे वाला बारन पवन सिंह के लेके नया मूवी, एकरा वजह से धीरज ठाकुर और भी ज्यादा हाईलाइट हो गई बारन। तो मूवी बहुत जल्द यूट्यूब पर यानी कि 30 तारीख के ग्लोबल मूवी जंक्शन पे रिलीज होती है। तो अपन प्यार दुलार ई मूवी के जरूर दिहलो, कैसे कि भोजपुरी में जब अच्छा होला नु तो ओकरा सपोर्ट करे के चाही, ताकि आगे भी लोग अच्छा मूवी बनावे के सोच, ताकि हमनी के भी भोजपुरी इंडस्ट्री और अच्छा लेवल पर जाए। तो ऐसी वीडियो देखे खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब कर लो, लाइक कर लो, कमेंट कर लो। मिला तानी नेक्स्ट वीडियो।